presented by Adi Shakti Films. कांग्रेचुलेशन रे छाड़ा तोहार शादी भेलौ कि रे बड़ी मुंह फुलैले ही कैसन सुहागरात भेलौ कि है बरहम बाबा इजतिया बचाला इजतिया डूब गेलौ का रे तोरा दिवांग पलंग मिललौ सोफा सेट मिललौ आ सुनलिए वो सोना के चैनो मिललौ के सब तो सही मिलोगे लेकिन एकरा बहिन के ससुरार के इतना खत्म आदमी मिल गेलो ना आए खत्म तू तो कहले कि ससुराल में सास ससुर सब है सबके नौकरी है सास ससुर के बीवी लात मार दल को का रे सुहाग रात में एक हट के हमरा जाए देबी हम बात न करबो काहे रे सुहाग रात वाला बात बताओ बताओ ना रे बताओ दहेज तोहरा मिलल गाड़ी बारा निमन पहिले बड़ा ससुरारी हे गुरैया बाबा जल्दी आव हम मालवा मजा ले रही है तिलक दहेज तोहरा मिलल गाड़ी बारा निमन पहिले बड़ा ससुरारी सोना तानी पैसा दू गगरी मिलल ना सोना तानी पैसा दू गगरी मिलल ना लंगरी हगे इतने न आउ सुना के बोल सास अनरी साली दूगो बनरी मिलल ना सास अनरी साली दूगो बनरी मिलल ना सास अनरी साली दूगो बनरी मिलल ना अरे जिया जिया मेरा राजा हमर शराब तुमको पड़ गया आगे मजा लेंगे तब की हमरा से बियाह ना पहले हली तिलक के चलते चौपट बाका ससुरा के खाना दान हो एही से दिल सा दहेज इतना दान हो तो दहेज के चक्कर में अंधेरा न मिलता मेहरी के एगो पैरा हकै डाया मेज हो हमरा धोखा से भे गेलै माया रेज हो तू रामचंद्र रे मिलल ना तू रामचंद्र रे मिलल ना अरे किलांगड़ी मिलल ना मऊ किलांगड़ी मिलल ना दोनों पैर से विकलांग रहती हो ना तो ठीक रहती हो सरहज हबरी साली दूगो बनरी मिलल ना सासयनरी साली दूगो बनरी मिलल ना सासयनरी साली दूगो बनरी मिलल ना नाइस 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 सुपर फैंटास्टिक बहुत अच्छा एगे फंटास फंटास करवाएंगे कांग्रेचुलेशन बेबी कांग्रेचुलेशन पिंटू विद्यार्थी दीपक करे मजाक हो कैसन बा मौगी क्या भाई और बाप हो ओकर बापा या कौन है हटई बिल्डर के साला सारा बिनु हो और सरहद ससुरबा खरा बिनु हो तू बार चंगरा उ चंगरी मिलल ना तू बार चंगरा उ चंगरी मिलल ना अरे लागड़ी मिलल ना ठीक होलो मौगी लागड़ी मिलल ना अरे जिया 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 मेरे राजा अब कैसा सासयनरी साली दूगो बनरी मिलल ना सासयनरी साली दूगो बनरी मिलल ना सासयनरी साली दूगो बनरी मिलल ना अब तो तेरा साथ ठीक होलो चल चल जा चल भाग हमरा यहाँ से